अरे साला खेसरिया चोटा, तू छोटे छोटे सिंगर क्यों गाना चुरा गाता है रे? हाँ, मिस्टेक हो गया सर। Ladies and gentlemen, I am back. आपके भी खानदान से कुछ लोग आते हैं, उनको क्या नहीं स्टार बना देते हैं? रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, सब यही है डिमांड बा, दादा जी के लड़का बड़ा। कुछ दिन पहले, आज से मैंने 1 महीना पहले गाना सतीश सिंह गए रहन और सहीना लड़किन के डिमांड होला आ जिला आरा के लड़का ब्रांड होला। तो आप सबके सुनी जाए गाना के, देखिए ई तो गाना सुने का सुन ले लो। आज से 9 महीना पहले टुनटुन यादव गाना गए रहन, यादव जी के लड़का ब्रांड होला। वो गाना एक बार सुन लो लोग, देख लो, सुन लो। साला पुष्पा झुकेगा नहीं। अब तालो के पूरा समझ में आ गलो कि एक ही गाना के कितना सिंगर मिल के कहियो सब। हाँ, ये नु तो रुको लो, 1 मिनट सबर करो लो। साला पुष्पराज झुकेगा नहीं। तो होनिए खातिर देख हई गुज्जू रंगीला गा दिले बड़न गाना, सुनो। का गुज्जू रंगीला भैया का गाना गइले बड़ा, ब्रांड गइले बड़ा, ठीक रेल बड़ा कनी के ना भाई। भोजपुरी के 80% जितना लोग सिंगर बाणे सब कॉपी पेस्ट गाना गावत है, ठीक बा। तो हई देखल हई हमें पवन सिंह के भाई ऋतिक सिंह और ऋतिक सिंह के दोस्त हमें हई सतीश सिंह। इनकर कुछ दिन पहले गाना आई रहे जिला आरा के लड़का ब्रांड होला। तो इनकर ये मालूम ना रहे कि हम गाना कॉपी करके गाना गइले बन टुनटुन लाल यादव के। टुनटुन यादव हिरान स्टार बाने, टुनटुन यादव गइले हम पहले ही गाना कि यादव जी के लड़का ब्रांड होला, ठीक बात। इनकर पता ना रहे कि ये हम ही चोरी कैले भाई, तो दूसरा के सीना चोरी कहे लगावत नहीं। खेसारी लाल यादव के गाना चोरी ना करानो, टुनटुन यादव गावस चाहे खेसारी लाल गावस, गाना खेसारी लाल का है, ठीक बा। तो सुनो लोग, तो सुनो सतीश सिंह और ऋतिक सिंह, तू लोग सोचत हो बोलो कि हमनी के ये ओरिजिनल गाना हो। तो आज से टुनटुन यादव आज से 9 महीना पहले गाना गइले रहन। तो तारा लोग के पता ना रहे, सुने के ना, खोजे के ना है यूट्यूब पे कि कौन लड़का ब्रांड होला, यादव जी का लड़का ब्रांड होला। हैं, तो ये गलत फैमिली बड़ा तारा लोग, ठीक बा। तो हम गाना गइले बनी ओरिजिनल। सबसे पहले खेसारी टुनटुन लाल यादव पहले गइले बन, टुनटुन यादव गावा चाहे खेसारी लाल गावा से गाना एके हो, ठीक बा। नइखे विश्वास नु तो आके देखा लोग, एगो क्लिप तारा लोग देखावत नहीं। अखिलेश कश्यप लाइव में बोले बना कि आज से 9 महीना पहले टुनटुन यादव गइले, तो देखा सुनो। अगर आगे कुछ लोग कहता हम कि कॉपी भइल बता, आज से साल भर पहले टुनटुन यादव हमारा छोटा भाई और अभी भोजपुरी का एक उभरता सितारा है, वो गाए थे कि यादव जी के लड़का ब्रांड होला। अगर टुनटुन यादव 9 महीने पहले गइले बड़न, तो ई ना के कहला हान कि सतीश सिंह हमारा गाना पे गाना गइले बड़न। बाकी हई सब बड़ा सा सब आटू झाटू ब्यास सब आके लाइव में आके बोल लगला सर। यहाँ तक कि पवन सिंह के छोट भाई ऋतिक सिंह भी आके लाइव में बोल दिला हाँ कि हमारा गाना खेसारी लाल यादव चुरैले बड़ा, हमारे दोस्त के गाना। बाहर भोजपुरिया समाज, जय हो भोजपुरिया। बाकी ई ना कहला सब कि आज से 12 दिन पहले गोलू गोल्ड गाना गइले बने, ठीक 12-13 दिन पहले गोलू गोल्ड गाना गइले बने, यादव जी का लड़का ब्रांड होला। आज सब फिल्म पर चलो सुनो लोग। चलो लोग, वीडियो में बहुत मजा आयल और बता देता नहीं हम केकरा के चोर बनावत नहीं। तो चोर बनावत नहीं तो हम सतीश सिंह के चोर बनावत नहीं। आज से 9 महीना पहले टुनटुन यादव गाना गइले बना, ओरिजिनल गाना टुनटुन यादव के ह 100 में 100%। एकरा खातिर जान भी चल जाए, कोई परवाह नहीं, ठीक बा। लव यू, जय हो भोजपुरिया समाज। और हमारा चैनल के सब्सक्राइब करो लोग, वीडियो का लिंक शेयर करते रहो। जय हो भोजपुरिया समाज।